शक्ती। हाव। आजच कोनी, हा। आपण गोर समाजेर माई अवतार लिदो जनाती, आपणेच कोनी आपण कोना कोनाती आपण गोर नाम लेतानी भजनेन सुरुवात करू, भजनेन। सुरुवात। तांडे माई जगदंबा तारो ठाणो छ। हा। देखो भा, हा। रामजी नाईक एक श्रीमंत मनक्या, हा। गडमंगळे पर वसावत वेतो। हो। अन वन बाल बच्चा कोनी रे। हा। उसी टेमे जयराम नाईकेरी अस्तुर बेटी ती सगावत किदे, घर ती, जना उसी टेमे, जना भीमा नाईकेन बाल बच्चा कोनी रे। हा। जना ओते छावणी पाडे, छावणी। हा। अन काळी पिरी पाल ढाळो। त्यारो आयो केळो। काई छावणी ओते दिवडाळो रे तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। अन काळी पिरी पाल ढाळो। अन नटवर त्यारो आयो केळो। काई छावणी ओते दिवडाळो रे तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। अन भीमा नायक किदो तयारी। अन जाणो लागो मुठी बेदुरी। बोल भाई, बोल, बोल। काई हे माखे मारी तयारी रे तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। अन चाल घराच्या थोडो धन। वा, वा, वा। अन पराली डोरे बोरे पडार। बोल भाई, बोल, बोल। काई धन जावे ओरे अंगरे तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। तांडे माये, जगदंबा तारो ठाणो। अरे चाल घराच्या थोडो धन। अन जगा देखो रे भूमी पठार। काई धन जावे। भीमा नाईक, हा। 900 घर वस्ती लेताणी, हा। अन भीमा नाईक, हा। ते छावणी बाळवे बाद, बापू। जंगलेर माई गवधान जल्लेताणी, हा। अन जंगलेर माई गवा चरातो विचार करतो करतो रोये लागो। अरे भगवान के लागो, सारी जगह देखतो एक तरा छ के लागो। हा। अन मार देखतो एक तरा छ लागताणी भीमा नाईक। अरे वा। जना जंगले माई गवा चरारो। अन विचार करन भीमारो। काई फुटो खिस मत मारो रे तांडे माई, जगदे मातारो ठाणो छ। तांडे माई, जगदे मातारो ठाणो छ। अरे जगदंबा तो भरोसो देरी। अरे चार छोरारी आसुरी तारी। उसी टाइमेन, हा। भीमा नायकेन काई कच, मा जगदंबा देवी, कसे विचार करू लागो? हा। तार लागो चार बाल बच्चा आहे बाळा, चार बाल बच्चा। जगदंबा तो भरोसो देरी। चार छोरारी आसुरी तारी। गुरु मोहनेरी केरे नरे तांडे माई, जगदे मातारो ठाणो छ। तांडे माई, जगदे मातारो ठाणो छ। मानेरो उदेस भीमारो, फळ मळिया मन जपेरो रे। मानेरो उदेस भीमारो, फळ मळिया मन जपेरो रे। बोलो, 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 फळ मळिया मन जपेरो रे। मानेरो उदेस भीमारो, फळ मळिया मन जपेरो रे। मानेरो उदेस भीमारो, फळ मळिया मन जपेरो रे। भीमा नायक कीदो तयारी। धर्माणी समाजान केरी। तू सारवी मालारो। फळ मळिये मन जपेरो रे। मानेरो उदेस भीमारो। फळ मळिये मन जपेरो रे। भीमा नायक कीदो तयारी। धर्माणी समाजान केरी। पूर्वी समाधान मारो। फळ मळिये मन जपेरो रे। मानेरो उदेस भीमारो। फळ मळिये मन जपेरो रे। अशा महाराजा सोबत येरी। काय। जना उसी टेमेन भगवान। हाँ। माता धर्मणी केन लागी। हाँ। दीवान आय केन। बापू। तू के लागो तपस्यान बेस जाईस के लागो। हाँ। जना तोन बाटी सोयरे कुण करिये? हाँ। तोन हंगोळीन पाणी कुण मेलिये? अरे। अन म तारे सोबते म, तारे सोबते म। आओ। आशा मारी सोबत आये रे। से करिये खाये पिये रे। पूर्वीये समाधान मारो। मळमळिये मन तपेरो रा। मेरो उदेश मारो। मळमळिये मन तपेरो रा। संसारेरो बोजा छ लारे। संसार करन कर सारे। मत कर परवा तू मारो। मळमळिये मन तपेरो रे। मानेरो उदेश मारो। मळमळिये मन तपेरो रे। संसारेरो बोजा छ लारे। संसार करन कर सारे। मत कर परवा तू मारो। मळमळिये मन तपेरो रे। मानेरो उदेश मारो। मळमळिये मन तपेरो रे। अनुकेन जला लीधो वाटे। 12 वर्ष तप कीधो नेटे। गुरु मोहनेरो छ रे इसारो। मळमळिये मन तपेरो रे। मळमळिये मन तपेरो रे। अनु केताणी भमा नायक। हाव। वाट झाली बरोबर। बापू। उसी टेमेन। हा। भयंकर खोळारे मैदान तपस्या मांडो, तपस्या। भीमा सरसी खोळामा। सरसी खोळामा, तपसी खोळामा, मांडवी घडाची। बोलो राम, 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 देवो देवा केरो ना। असो देखो भगवान। हाव। सेवा भा तपस्यान बेसगो जंगलेर माई मा भयंकर वनेर माई जाताणी। बेटो। उसी टेमेन। हा। जगदंबा देवी घोर पडगो। हाव। असो कुणसो साधु आयवी के लागो। हा। असो के लागो स्वर्गेर माई घंटा वाजे लाग के लागो। वाजे लागो। अन असो झटकन उठगी जना सेवा भा। जना ओर ईश्वर घंटारो स्वर दे मर्यामा उठन बेसगी, मर्यामा उठन। बेरू के देवी। बेरू के देवी माया जो गुणा जागे वादा वादा देवा रे। बोलो राम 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 देलो सेवा केरो ना। घंटा वादा देवा रे। भेरू भी केला। हाव। माता आज के लागो, तू असो काई उठगी के लागो। हा। अन आज कार मने काई घोर पे लागो के लागो। हा। आज जनावन काई कच। हाव। असो के लागो, कुणन काई के लागो। हा। अन असो क लागो, तू याडी क लागो, तू क लागो, चेती चमकेस नी, धैत्याती चमकेस नी, चेती चमकेस नी क लागो। हाव। अन आज क लागो तू उठन बेसी क लागो, जना काई कचू ना। हा। मन धैत्याती कधी डर लागे नी पण। भक्तेती। मन भक्ते डर लागो, भक्तेती। हा। पावन भेरू 64 जोगणेन बलाताणी, साती भेनेन बलाताणी। बापू। जगदंबा तयार हुई, जगदंबा तयार है। भगवान। हा। असो भयंकर वने माई तप मांडे बरोबर। झाड पालो खाता पर, हा। पालो खुटता पर भी वाळ पिताणी ताणी तपस्या को तपस्या। भेरू असो घटा।